देंगे। बेटी, मैं के करवाऊंगा बंटवारा? या तेरी सासू बैठी, या करवावैगी बंटवारा तो। सासू, सासू तो आड़े थी, बंटवारा करना तो तुम्हारे यहाँ 10 दिन हो गए, आज 13वाँ दिन आ गया, बांट दे। मौसा, तू नुए थोड़ी बुलाया था, बांट दे भी ना। ठीक है बेटा, न्यारे हो तो गाम बस रहा है, और राड़ तै तो बाड़ अच्छी हो सै, कमाओ और खाओ। के करूं बाबू, चाहूं तो ना थी मैं भी न्यारा होणा, पर इसके फैशन ए पूरे कोनी होंदे, काम कोन्या करे या। फैशन ना तू ल्या के देवे है, मेरा तो लोग ल्या के देवे है। नोट कमा सब प्रतिदिन, खून पसीने की कमाई है मेरे लोग की। पे तेरा लोग घर का काम तो कोना करता, वो तो मन्ने करणा पड़े सै। तो करा, तो करा पड़े ना, मन्ने देख देख के क्यों रोवे सै? ओहो, मुई तेरे पापा के खुआ दूं मैं, मुई पालन का मन्ने ठेका ठा रखा सै धणी बीरा का। देख ले मौसा, इनके तो ये काम है, इसे खातर यो बंटवारा होण लाग रहा है, नहीं कोई कुछ कोनी। मेरे बेटे तो कदे भी न्यारे कोनी होवा रे। रहण दे माँ। बना के ढूंढ पाड़ दिया। तन्ने भी कम फाचरे कोन पो राखे। अरे मन्ने निकल की जड़ तो तू है। मन्ने के कर दिया? तन्ने तो सारे खड़े रोक राखे माँ ये। ले, मेरे जामेड़े मन्ने ही कमे, बहू तो कमे थी। आय माँ, सही कहे, एक ने तू मेर में रखे, बता, देख या बड्डी सै, कुण का दे बड्डी है, लाली लिपस्टिक कोने उतरे, काम तो जब करेगी ना माँ। सारी अनुसेगा ने लूबी जा तू। फिर काम करे है वो तो, और तू करके भी खोदे है। बाबू, हुलिया देख इसका, किसी काम करने वाली लागे सै। जब तो ही फैशन शो में। तामे रहण दो, जो काम है ना वो कर लियो। कर लियो फिर। फालतू का करण लाग रहा है। अरे मेरे बंटवारा कर लियो अपना चाहे पैसा। हाँ, तन्ने करना बंटवारा। बाबूजी और बुला रखे हैं। इसका लोग बाबूजी बुला रखे। तो है, कोई सब दिन बैठ के खाना चाहिए। ना, ना, रुको, रुको, तू कुंडी गेर के खुआवे है ना हमने। कुंडी में बोले फालतू। खा तो दोनों घरां बैठ के हो ना। फेर हमारे का तो कमावा, तू फेर के म्हारे खातर कुंडी गेर के ले आवे सै। घर का मैं धंधा फूकण लाग रही, इतना तो बाहर तो यो भी कमावे सै। टिका ले तेरी छोरी ने बे, किस तरह चपर चपर बोलण लाग रही। चल दे, तुझे चक्कर आवे है। ले आवे कमा के नोट यो। तू तो होगी ना पहलवान, इसे तो चक्कर आवे सै। मैं तो बहुत सही हूँ। सही सै। मैं तो बहुत देर सही हूँ। नो आपकी जबान सै, किसे पर मरवा लियो। यही से बोल रहा। चुप हो जाओ बे, मेरी भी सुन लो कि बे। बाबू, बात। दोनों जने बोलण लाग रहे। बाबू, मेरी बात सुन लो। क्या गुड्डी मेरा नहीं किसी से, दोनों बालक कालते हैं। बूढ़ी माँ के को ना, इन्हें चुप कर, तेरी जामेड़ी ने चुप कर लेना तो। घेटी में गुठा दे दो मेरे तो, इसने सर पे बैठा लिए तू। वो तो तेरा बाप दे दे ना, हमने ये दिन को देखने पड़ा है। क्यों? हमने जेल काटांगे तेरा मार के। अच्छा, देख लिया बाबू, देख लिया, मेरे खातर या बात सोचा है। अच्छा, देख, या बुढ़ी, शर्म नहीं आती तन्ने? जब बड़े माइक में लड़ गई थी, जब तन्ने बोली, तो मैं लाड प्यार से रखूंगी। ये रखूंगी, रहन जोगी कोनी, मन्ने तब तेरे लाड करे चौधरी। बाबू, जब तो जोड़ी पाट रही थी, और वो पाट रही थी, बहू खातर। ये इसने गाई आगी। जब तो तन्ने भी कोई कोनी उठता था। क्या तन्ने उठता था? माँ, तू क्यों इन गेल मुंह लाके बेफालतू की? मौसा, जो सा काम करणा है हो ना, वो कर लियो। ये बात तो नुए चलती रहूंगी। मैं लाग रही हूँ, या देख ले, जेठ है तू, और कुकर लाग रही है टाटण इसका है। वा चुप होगी, वा तो चुप सै ना, बात में डाल लियो ने। माँ सुन बात मेरी ध्यान से, मैं सूं बड्डी, जो बढ़िया बढ़िया सामान होगा ना, वो सारा मेरा है, जो घटिया वो इसने दे दे। क्या तो दे दे? क्या दे? अच्छा, आड़े कहीं दुकान खुल रही है, बढ़िया घटिया जो सा है थारा स्यामी ले लो। माँ, मेरी पहले मैं आई थी इस घर में, सबसे पहले हक मेरा पड़ा है। मेरा छोड़ दियो और थारा ले लो, बैठ दे चौधरी, कटे रहन दे। सामान तो बांट दूंगा, तू थोड़ी देर पहले क्या कही? के कहा? जब देखण आई, जब तो लाड़ गेर दो रही थी, मेरी छोरी ने गाळ देवे तू। बात सुन ले चौधरी, बड़ी लाटन पड़ा रखी है यार। सामान का सुथरी ढाल बंटवारा कर दिए, आई समझ में? मेरी छोरी थी, बड़ा बढ़िया सामान दिया था। मेरी बात सुन, आड़े सामान है, आड़े तेरी छोरी आ रहा, तो भी आ रहा है। तेरा था तो तोए बांट दिया। बाबू, आधा सामान तो मैंने पाया कोनी, तेरा देवड़ा के ब्रैकेट छोरिया का दिखाया सै इसने। ए, मेरा छोरी साबी। क्यों तेरी भतीजी को बुलाती? ऐसे इसका पीहर भेज दिया होगा लाडली का। इसका नहीं था, बतेरा था। बतेरा क्या था? आधा तय ले गया था, वो बेच खा। वो चुप रह, चुप रह। जबान लड़ाण लग गया। तेरे लिए चलने लग रही जबान, इसने चुप कर ले। बाबू, इनकी झूठ का ओड़ ना सै, यो बचा कुचा सामान सै ना, यो भी करवा दो आधा, ना तो यो भी ना पाओगा। ठीक है बेटी, यो सारा नया सामान जितना भी दिखा है ना, अपना सोफा में धर ले। न्यू कर, हो रहा सै बंटवारा। या बड़ी पेटी, सारी बड़ी टोकरी। दे उरे ने। कड़े ले चाली स्पीकर है। ये तो मैं लाया था। ए, बटमा, या पेटी तो मेरी है। हाँ, सारे की मैं तेरा है। क्या कर दे हम तो। अरे चलियो। देख, देख, ये कुर्सी तो बुड्ढा ना स्कूल में भी नहीं थी। फिर बुड्ढा ही बैठना होगा उरे। आए, दोनों का सुने लगी इतना। अरे, यो दोनों तो मैंने बारह का लिया था। देख लो। आराम से बांट लो, रोला तो ना करो। मैं सर खोल दूंगी मार के। चरांद सी। ठीक है, लो, मेरा। देख रहेगी माँ तू इसका। अरे मैं भी मेरे सुथने के खूंटी पै टांगूंगी, धरे रहेंगे इसमें। दो दिन की रह रही है तू, छोड़ ना। अरे हो गया बंटवारा। किस नाम का बंटवारा हो गया माँ? तीन तीन चूल्हे ले ही बैठे, हम रोटी क्यां पै बनावांगे? ठीक है बेटी, ब्याह में इतना सामान दिया था, मेरी छोरी की थोड़ा सामान बांट दिया जी। तेरी छोरी ना मेरा मुकलावा वाली पेटी भी ले ली। हाँ, मुकलावा वाली पेटी फूटी पड़ी है। मेरा नया संदूक तोड़ दिया तेरी लाडली बहू ने, उस दिन ना देखी तने? मेरी तो कोई लाडली कोनी। लाडली की कोनी माँ, यो चूल्हा ही लिया था, यो भी धर लिया इसने। कोनी मिला, किम्मे कोनी मिले। क्यां तै ना मिले? हमने ले लिया, वो ले लिया। चूल्हा तो म्हारा ले आया यो। जब तो न्यू कह था बंटवारा होगा, वो सामान मिलेगा। इब म्हारा जो बंटवारा हम एक ना देवां। अच्छा, मेरी भाभी आई तो भी भर ले पाणी, मोटर का मुंह ना बड़न दूं। मेरी सौकण तू ही भर ले ना। हाँ, कोना दे तो जा, ले जा इस चूल्हा ने। मेरी बात सुन, आज लेकिन भूखी मर मेरी छोरी ने चूल्हा देवा। मेरी बात सुन चौधरी, तू भी आड़े, मैं भी आड़े। लाकड़ी पड़ी है, माटी वाला चूल्हा है, चल इन्हें चूल्हे ले लिए तो या के भूखी सोगी। बाबू। ये चूल्हा के करेगी है? बाबू, या लुगाई कदे नहीं होई मेरी, या चुप हो जाएगी, उन्हें की बड़ बोलेगी। या बाबूजी सदा बड़ना का नहीं बोली। बेटा, मैं तो सबकी होई, फिर मेरा कोई कोनी होया बुढ़ापा में। क्यां तै कोनी होया तेरा? तेरी रही वा लाडली बहू, उसके साथ जा रही है, ऐश करिए इब। मैं क्यों रखूं बुढ़ी ने? बुढ़ी ने रख तू, बतेरे दिन कर ली इसकी सेवा, इब ना करूं मुड़ भी। उम्र भर की कमाई तो तमने बांट ली, और मेरी राखण की बारी आई तो तमने हाथ खड़े कर दिए। माँ, इतने साल तक गेल राखूं रहा तने, किमे उसका भी फर्ज होगा, हैं? ये वो राखेगा तने। हमने ना लठ ना बजाने, इस तै डरदे तो न्यारे होवां हां, इसे ने गेल राख लेंगे तो फायदा क्या होया? यो बांट लो कमरे। सीधी बात है माँ, उरला मेरा हो गया, परला इसका हो गया। ठीक सै भाई, बीच में दीवार काट लेंगे। हाँ। दीवार सीर की काटिए, सीर की। आधे रुपये लागेंगे। आधे तैं दिए, आधे मैं दूंगा। हाँ। ठीक सै। थारा तो गिलास का घुड़का भी नहीं आना चाहिए म्हारे कानी। चौधरी, हो गया बंटवारा, इब मैं गाल में बैठूं के? मेरी बात सुन चौधरी, मैं आया था सामान का बंटवारा करने, माणसां का बंटवारा करने मैं कोनी आया। इब मैं मेरी छोरी ने क्यूकर कह दूं, तने या अपणे धोरै रख ले, कदे तने सुखी रखी भी है? सुखी ना देखे, इस घर में क्यां का दुख कोनी था, मस्ती पाटे चौधरी। ओहो। मस्ती पाटे। ठीक सै माँ, म्हारे तो मस्ती पाटण थी, अर होगी ना न्यारी, ये तो कित्ते जा, मेरे भी सिर मत ना रहिए, ये जोड़े हाथ। अर माँ, म्हारे तै तो उम्मीद ना रखिए, ये जोड़े दो हाथ, अपना और किते ठिकाना देख ले। देख ले चौधरी, फिर ये मेरा के रहा होगा, मैं बैठ जाऊं। और मैं क्या बताऊं इबे, जिसे तने बोए हैं उसे काटेगी। चौधरी, मन्ने के इसे माड़े कर दिए, आज मेरे जाम्योड़े मेरे कोनी, और मेरे घर में मन्ने रहण में जगह कोनी। बाबू, माँ तो बात का बतंगड़ बनाण लाग रही सै। तू न्यू बता, इसी महंगाई में यो के सरकारी नौकरी लाग रहा है, कित तै ठावांगे इनका खर्चा? माँ, तन्ने खुद ने सोचनी चाहिए। एक एक तो कमरा बांडा आया है, उसमें हम रवांगे के तन्ने रखांगे? भाई, सौ बातां की एक बात सै, मैं तो माँ ने राखूं नी, या तो बिघन की जड़ सै। इस बुड्ढी गेल्यां, बेचारी गेल्यां देख के बन रही। ना तो ये दोनों छोरे काम के और ना ये दोनों बहू। के राग है वो। उस्ताद, मेरी बात सुन। आपणे इस गांव में 15 दिन हो गए चक्कर काटदे ने। फिर? किसी ने पक्का कह लिया? अरे लोगां को तो पीसे कढवाणा हंसी खेल कोनी। यो तो सिखाणा तेरे ती, जिदे गेला रख रख्या तू। उस्ताद है, 15 दिन हो गए, कदे तो नारद बन जे, कदे लुहारी बनाए दे है, कदे किमे बनाए दे है। अरे कला है यार, आजा। मन्ने तो लगदा कोनी किमे है इसमें। अरे देंगे, देंगे, भर गया कापी, चिंता ना करे, आजा। चल भी। आजा। हाँ भाई, कोई है? बाहर निकल, मुकदमा ला दूंगा, अंदर कर दूंगा, 420 ला दूंगा। उस्ताद है, हाँ। मुझे तो कोई कोनी दिखदा है। आवे है, दे भाई, दे भाई। आएगी। हाँ भाई, जनाब नथुलाल आए हैं, तेरे नाम पर्चा कट रहा है, चालान भर, किस्त दे। हाँ जी, म्हारा कौन सा पर्चा? हम क्यां की किस्त भरां? जनाब नथुलाल तो जबान लड़ावे, फालतू नहीं। जनाब, कसूती एक्टिंग करे तो। मेरी बात सुनो जी, आपने पिछाण्या कोनी हो? यो शिव जी बन के हांडण लाग रहा रोज, बाळकां ने गेल करे रखा, कदे हनुमान बना है, कदे वो के बने थे उस दिन? नारद। नारद, वो ऐसा ही हो। हाँ, यहाँ की बात वहाँ, वहाँ की बात वहाँ पहुँचाता हूँ, नारद मुनि कहलाता हूँ। अरे इब न्यू कर, 100 रुपये लिखवा दे, अर एक ल्या दे सूट, तेरे सारे केस माफ। कोई नई पैंट बुशर्ट पड़ी, वो भी ले दिए। ले दे। हाँ। पीसे ना हो, सूट ना हो तो दाणे भी ले लेंगे। असली आ। भाई, ना तो मन्ने देखे कदे तामे, ना देखे म्हारे बाप ने, ना म्हारे दाणे, ना म्हारे पीसे। आगे नै जाके मांग लियो। अरे मांग लियो के, तमने तो मैं डराए दे थी, थारा चलान कट गया, फलाणी हो गया, ढिकाणी। भाई, म्हारा भी कोनी, आगे नै जाके मांग लियो। जा। जनाब, तन्ने तो माटी कुटवा दी, अपने चाल। मेरा नहीं करता आज। अरे यार बेदू, इस गली में तो आए नहीं आप ही। फिर ये किसे सूट दे होते अपने ती, चल। चला। और उस्ताद। हाँ? अपना समझ तै बाहर सै यो सौदा। के बात? क्योंकि मैं दिन दा नहीं धंधा और मैं तो दुकान दुकान खोल दूंगा। अरे ये तो सिखाना तेरे को। आजा, आगे देखिए तो। हाँ भाई, जनाब नथुलाल आए हैं, पर्चा काट दूंगा, अंदर कर दूंगा, मुकदमा लगा दूंगा, 420 में दे दूंगा। भाई। कौन हो भाई साहब? हाँ भाई, जनाब नथुलाल को नहीं जानते? कोनी जानते हमें। अरे गेट क्यां तै तोड़न लाग रहा तू? बता इनको। इन्हें कौन समझावे बावळे? तू जाणे किसने? जाणे? यो तो मन्ने वो ही लागे है जो उस दिन शिव जी बन के आ रहा था। हाँ जी, यो वो ही सै। उस्ताद, एक बात तो सै, तन्ने सारे जाणन लाग गए आड़े। के बात यार, जनाब नथुलाल को कौन नहीं जानता? हाँ। ये भाई न्यू कर, थोड़ा सूट लिया भीतर तै काढ के। और रुपये का है? 500। 500 रुपये। क्या था भाई, जापा काढ के गया था आड़े? उस्ताद है, कुकर बोल रहे हो? ये उदन तो नीले होए हांडे थे, और आज देख कुकर लाल होए हांडे हैं। एक तो पीछे नै होके बात कर। अरे 15 दिन हमने खेल दिखाया, पूरी गली थारी निहाल होगी, और थारे बालकां ने खेल पा गया। और ये चंदा लिखवाने के बारे कमाल है यार। क्यों झूठ बोलो हो? खेल किसा पाओ था? म्हारे बालक तो थामने देख के डर और गए थे, भीतर बड़-बड़ रोवे थे। बात सुन ले, चंदा दे दे और सूट लिया, नी 420 में अंदर दे दूंगा। और मेरी बात एक और सुन ले जनाब, जो मुंह में तै काढ देगी नी, पार जाओगी, घर का नाश हो जाएगा। अरे थारे बरगे बहुत देखे, थारे तै कमा के खाया तो जांदा कोनी, बणो बहरूपिये। मेरी बात सुन ले, चौक पे जाओ नी तो 500 रुपये दिहाड़ी करके ले आओ तू। अरे ये कला है, ये आर्ट है, इसको क्या बात। अच्छा। दिखण लाग रही है, वाट तो रात है, ठेका पै जा के दिखा सै। इन्हें इस बात का क्या ना बेरा है, उरे तो शरीफ बन के मांग ले जे हैं, अर ठेका आले इनके बाबू लागे, जान देने को गिले, अर हमने दारू पकड़ा दे। ओ भाई, किमे देंदा हो तो दे दे, इतने नुक्स काढ दी उस्ताद इसने तो। राम नै हाथ पैर दे राखे सै, कमा के खा ल्यो। कमा के खावां, हमें के चोरी करके ल्यावां किसे का? अरे यो कमाणा कोनी हुंदा। अरे कला है, कला दिखा। अरे नत्थूलाल के सामने ज्यादा नहीं बोलने का, ठीक है? भविष्यवाणी ऐसी कर देगा, नाश हो जाएगा, कुछ बच्चा नहीं रहेगा। थारे अंदर इतनी कला है नी, तो तमने न्यू कह दियो, यूट्यूब पर नाटक बनाने चालू कर दियो तम, और वो रुपये कमाओगे, रुपये मांगने की जरूरत कोनी पड़े तमने। कर दे शुरू। कर दे, या बात भी सही है इसकी। कोई बात नहीं, कर देंगे। आप किमे है नी, दान दक्षिणा दो और हाथ जाओ। उत्तर दो। हाँ। और जान दो। उत्तर तो इसा मिलेगा, और तो भाजदे दिखोगे। अरे न्यू नी बोल्या करदे, फिर भी यार है अपने दर पे। इतनी दूर तो आया हम माइक की। फ्री फंड कैसे है? नाखूनां की कमाई सै, कमावा से मेरा पापा। कोई बात नहीं, कोई ले, थाम भी अच्छे बोले सो। अरे जो दर पै आ जाया करे नी, वो नाट्या नहीं करते। इसने किमे ठंडा ठंडा प्या, ठंडी कर, कोई बात नहीं, गलती सलती हुई तो म्हारे ती माफ करियो जी। वो काम मेरा है, के करना के नहीं। ले, जमा थारा पर रुपये मांग लियो, थारा पर जमा नहीं अठन्नी होंदी। अरे इन घसड़दे ही काढ के पकड़ा दिए। अरे कोई नहीं, गुस्सा नहीं करया करदे। हाँ, थारी बुआ के छोरे सही है। आजा। आजा बे तू बे। उस्ताद, मेरी बात सुन। हाँ। बस सही बोल्या नी? अरे सही तो बोल्या, तू माई क्यों कहता उसने? बाबे कैरेक्टर में थोड़ी यहाँ पे। हाँ, ये बात तो सही कहो। यार, मैं जो बोलूँ ना, ध्यान से सुना कर। ठीक है, ठीक है। जनाब। हाँ भाई। नमस्कार। नमस्कार। पूरा पड़ोस में मकान है, को बुड्ढी गल्ला रोला मचा रखा है। आप थोड़ा सुलझवा दो, उसका फैसला करवा दो बेचारी का। देख जनाब, रोले राले का चक्कर में आप नहीं पड़ांगे। लेकिन एक बात कहनी पड़ेगी। हाँ। जनाब, नत्थूलाल के एरिया में कोई गरीब तंग पा जा, हाँ। तो फिर अपना भी क्या फायदा यार? या बात भी सही सै। सही कहो जनाब, वो बेचारी बुढ़िया गरीब है, दो औलाद सै, दो बहू सै, और घर तै काढण लाग रही थी, मेरे तो देख्या कोनी गया। चल, घर बता हमने, चल, आगे के चल। जनाब, मैं तो जाऊँ कोनी। अच्छा। ए, देखियो, दिखा कुआड़ सी। हाँ। यो भीतर बड़दे में तैयार पाऊंगा। ठीक सै, तू जा, ई म्हारा काम। जा, ठीक, जरूर जाइयो जनाब। चिंता ना करे। जनाब है, यो मन लागे नुए गोली देवे। बात सुन, इसने अपना ड्रेस कोड देख के ना पुलिस वाले सोचे आप ही। हाँ। अरोड़ा उड़े रोला, आप ही चलांगे। इतने तो 2 महीने में पीसे इकट्ठे कोनी हो, 1 मिनट में मारूंगा। क्या बात सै नी उस्ताद, चाल चाल। चाल चाल नहीं, चाल ओरिजिनल पुलिसिया वर्गी होनी चाहिए। ओरिजिनल कुकर? ऐसे एटीट्यूड में अकड़ के। नू? हाँ, आजा। चल भी। आजा। उस्ताद? हाँ। यो झोला रहा है, इसका देख लूं। अरे झोला बड़ा बाहर धरते हैं उनके पढ़ना के। आजा। झोला धर दिया ना? धर दिया। आजा। बिल्कुल पता ना चलना चाहिए कि वो नथुलाल को सही चलो, बिल्कुल आजा। या मोटर ठा ले बेटी, मोटर पहले धरे, मोटर पै आँख पड़ती उनकी। हाँ, मोटर धर ले भीतर ने। और यो पहिया भी धर ले भीतर। क्या हो रहा है भाई ये? क्या हो रहा है? राम राम। राम राम जनाब। जय जनाब। क्या हो रहा है ये? थानेदार साहब, मेरे बेटे न्यारे होए हैं, बंटवारा होया। न्यारे हुए हैं? ये तो सामान धरण लग रहे हैं, तू नीचे बैठी है। जनाब नथुलाल के इलाके में कोई पैदा भी होना है तो पूछ के हो है। और ये बंटवारा करके मेरे तो बिना बताई। तमने बताया सब थी। हाँ भाई, क्या मसला है यो? थानेदार साहब, बंटवारा होया, घर बांट लिया, सामान बांट लिया, अर मेरी राखण की बारी आई ना, दोनों बहू बेटे नाटी। अच्छा, मसला यो है, इन्ना कोन बेरा, जनाब नथुलाल के इलाके में जुल्म, ऐसी ऐसी धारा लाऊंगा, जेल में पड़े सड़ोगे। अरे, के सोचा रहा था मैंने? अभी जाणते नहीं। उस्ताद, देख के है, काट इनके चालान। ना ना जनाब, डटो एक मिनट, आऊं मैं। किसी बात कर रहे हो जनाब? एक मिनट। हाँ, बतला लो, बतला लो। कर दो अंदर सारा ना। मेरी बात सुन। हाँ। थोड़ा पीछे लेके चाल, घणा चक्कर में ना पड़े, इनका तो लफड़ा लगा है। रुक बे तू, रुक। थानेदार साहब, थामने कुकर बेरा पाट्या अड़ै रोला हो रहा है, मन्ने काढ लें करता। माता, उस्ताद नथुलाल के इलाके में कोई भी बात हो है, उसके गुप्तचर उसने दे दे हैं भेद। हाँ, सारी बात बता दे हैं। हाँ, थानेदार साहब, नाम तो सुण्या था आपका, फिर देखे आज हुआ। हम तो कदे कदे आवां गश्त पे। हाँ। जनाब। हाँ। हम लोग कह रहे थे, सेवा पाणी हो, अगर होता रफा दफा होता हो तो। उस्ताद, जनाब नथुलाल ने या रिश्वत देने की कोशिश करा है। रिश्वत कड़ै है? घर आए मैं बाकी बस सेवा पाणी। अच्छा, चलो, मारो। हाँ, बोलो। जनाब, ये मन्ने दे, मैंने को दे, देखो, इतनी गर्मी, तेल पाणी खर्च करके भी आए हो तम। हैं? लो, है लो, म्हारी तरफ से थोड़ी सेवा पाणी। देख लो जनाब। अच्छा जनाब, नथुलाल ने रिश्वत? रिश्वत कोनी, थोड़ा रिश्वत थोड़ा है। अच्छा। हाँ, रिश्वत थोड़ी है। ठीक या है। तो है थोड़ा मेरे तेरो। अच्छा, अच्छा। हाँ। मामला रफा दफा कर दूँ। हाँ जी। कती। घंटा दे दी। सामने ना जाओ, मजबूत रहना पड़ी अंदर बॉक्स। चिंता ना करे। ठीक सै जनाब। ठीक है। ठीक है, चलो। चाय। ना, वहाँ जाओ। चलो, वहाँ। की बात है? चलो, चलो, चलो। जनाब, एक मिनट। अच्छा, चलो। हाँ भाई, मन्ने नू क्यों लाग्या कि रिश्वत देने की कोशिश की जा रही है? ना, ना जनाब, रिश्वत कोन्या। चाय पाणी की, ये तो ले लो, काम आऊंगी। इतनी गर्मी में आए हो आप। अच्छा। हाँ जी। चलो, मामला फिनिश करना है? हाँ जनाब। ठीक है, आ जा। चलो, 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 वहाँ चलो। जनाब, और तो तगड़ा आदमी लिया। 2-4,000 तो उसने दे दिए। दे दी उसने भी? हाँ, दो तीन इसने दे दिए। अच्छा। तेरा काम चला है। कर देने। जी सर, कर दे। चल, आ जा। छोड़ दे। हाँ भाई, साइड हो। हाँ माता जी। हाँ, थानेदार साहब, कर हाँ। ले गोज गरम। तेरे बरग्यां नै सारा महकमा खराब कर राख्या। अर तन्ने के है, तेरी तो गोज गरम होगी। चाहे मैं दुखी रहूं, चाहे मैं सुखी रहूं। उस्ताद, मेरी बात सुन, अपना काम गया हो और अपने निकल के चक्कर में ना पड़े। इसका मतलब बढ़िया अंदर बैठ गया। बैठ गया, वो तो बात है। रुक। माता जी। हाँ। तू औरां बरगा ना नथुलाल न लागी। नथुलाल इंसाफ करेगा।